किसी रही आपकी क्लास तेरी? क्लास तो ठीक थी, पर है ना, असाइनमेंट दे दिया यार बनाण खातर। के करूं? करणा के है, दे दे उसने, वो बना ल्यावैगा। मैं सासरी तो जॉब करण लग गया है। और जा तो तन्ने राख्या ही है, और असाइनमेंट बना देगा तो के बात हो जाएगी? बनवा ले, सारे काम उससे तो करवावे आजकल तू। किसी बात करे निशा, अर जाणा बेरा किसने कह्या करे, जो अपना मतलब देखता हो, अर म्हारे बीच में मतलब की कोई बात ना है। सारी बातां ने सीरियस नहीं लिया करते। मैं तो मजाक कर रही थी, अर सीरियस तो तू लेके गई है, तन्ने दिया है इतना बड्डा चौड़ा भाषण। अच्छा ठीक है माता, माफ कर, आज पाछे कोन्या कहूं तन्ने किमे, ठीक है? तेरा जी करे तू वह बात कह दिए मन्ने। बस इस बात का डर लाग जा मन्ने, कदे तू बुरा ना मान जा, उसकी फिक्र ना मन्ने। अरे यार, तन्ने बेरा है ना, यारी दोस्ती अलग है अपनी जगह, अर प्यार मोहब्बत अपनी जगह है। जब दोनों मिक्स कर दे ना, तो खिचड़ी बन जाया करे फिर। खिचड़ी लाई भी गेट पर में घाल के आज। मैं सारा पार्क में देखा, आड़े बैठे हो तुम। अरे तू मन्ने बताई तो थी मैसेज करके कि हम यहाँ बैठे हाँ। कड़े बैठे यार, ये कही थी? बोली पार्क में। हाँ, पूरा पार्क छाण आया, आखिरी में आड़े देखो। तो कोई बात कोनी। अच्छी बात है, कसरत होगी। और तो मजाक लग रही है। अच्छा चल ठीक है, तुम बात कर लो, मैं इतना परे न जाऊंगी। हाँ ठीक है, मिला ले तू भी फोन जाकर जा। मैं किसके धोरे फोन मिलाऊंगी? मन्ने तो पढ़ाई ते फुर्सत ना मिलती, और यो काम तो तेरे बात आ रहा है, तू मिला ले इसकी गेल्यां अपनी आंख। मन्ने तो नू लागे है, इब कल टॉप तू ए करेगी क्लास में। कोई ना, तन्ने प्यार में टॉपर कर लिया। एक बात बता, या तेरी फ्रेंड है अक दुश्मन सै? या मेरी बचपन की दोस्त है, और दोस्त कम, भाण ज्यादा है। फिर इसे से भी हुआ करे, ये ताने घणे मारे हैं। तो एक बात बताओ, जब हम ही चार पांच छोरे इकट्ठे होकर बात करो हो, तो एक दूसरे की टांग खींचा करो ना। अरे फिर दूसरे के सामने थोड़ी खींचां, वो तो हम यार दोस्त जब करां हम बातचीत उससे। अच्छा ठीक है, तुम इसकी बात छोड़ो, तुम बताओ, किमे खा पी के आए थे घर से? खा पी के कड़े तै आया था। सवेरे पहले उसने सेठ ने कर दिया फोन, ले भाई तौला आ जाइए। मैं ठीक सै, इबी न्यू कह के आया हूँ, मैं कहा, हॉस्पिटल में जाना है, फलाना बीमार सै उधर। ओहो, तो साहब जी बहाने लगा लगा के मेरे ते मिलण खातर आवे हैं, मतलब स्पेशल पर्सन ना हूँ तेरी लाइफ में मैं? मिडिल क्लास में कोई स्पेशल ना होंदा, सिर्फ काम होया करे और रुपया होया करे। जो स्पेशल हो ना, उनकी दिल में जगह हो बस, बाहर कोनी होंदी। बस करो इब, कितना बड़ा लेक्चर दोगे छोटी सी बात पे। अर मन्ने बेरा है, थाम ही तो किमे खाण की कहो नी। चलो, आज थामने मैं किमे स्पेशल चीज खुआ के ल्याऊंगी। के स्पेशल खावांगे यार? वही पिज्जे। अरे तो चलो तो, पिज्जा बर्गर नहीं, सच्ची में कसम तै एक नंबर की चीज है। चलो। चाल बोला तन्ने। माँ। हाँ बेटा। ये भी काटने का क्या फायदा है? क्यों? खा ली मन्ने तो रोटी। रे बेटा, तेरे खातर तो मेहनत करण लाग रही थी या, मगर छोरा रोटी खा के जागा। तो छोड़ माँ, इन बातां नै। मन्ने कहूँ था, ऑफिस में बस एक बार जाके आऊंगा, संभाल के आऊंगा, बाकी और एक काम जाऊंगा। ऐसा के काम हो गया? वो संगीत नहीं मेरा यार। हाँ। उसने अपने मनीषा का पूरा बताया। सच में? हाँ, बढ़िया घर है माँ। ठीक सै बेटा, नू सै, इसकी भी इस साल पढ़ाई पूरी हो जाएगी, फिर ब्याहणी तो सै ही आ। या तो सही माँ, अब नू है, पहले अपना राबता कर लिया ने, तो ठीक रहा। आजकल आपने बेरा ही है, इस तरह देख के कांड हो हैं। बेटा, या ही तो देख देख के नू जी सा घबरांदा रह है। बेटी होण तै डर कोन्या लागता, जब बेटी ऐसे काम कर दे है ना, जिब डर लागे है। पर मन्ने नू भी विश्वास है, अपनी मनीषा ऐसी कोन्या। जब फिर कॉलेज भेजूं माँ मैं, ना तो के नाम ताले निकल देंदे थे। सही कह बेटा, तेरे बाबू के जाण के बाद में तन्ने ही संभाल्या है सारा किमे। इब जड़ै तू रिश्ता करेगा, उड़ै हम तैयार सां। रिश्ता इसे सोहणे घर में देखां माँ, दाऊं कती तसल्ली करके, नू कोनी ले उस पे विश्वास कर लूंगा, मैं खुद तहकीकात करूंगा, अपनी बेबे नै इसी जगह ब्याहूंगा, कती नू बढ़िया घर में। वो तो मन्ने बेरा सै, क्योंकि ऐसे भी घर में थोड़ी रिश्ता करेगा छोरी का। तो देख लिए, बाकी तेरी समझ है, जिस हिसाब तै तन्ने सही लागे, बता दिए, जाके छोरा देख आवांगे एक दिन। ठीक सै। अरे नू करियो तुम, सुनीता तू मार के जाएगी, पर तू काम है ना, संभाल ली, कितनी सै, कितनी ना है, किमे और बनवानी पड़ेगी। हाँ, वो भी है, देखनी पड़ेगी सारी। हाँ, ये क्यों? अपनी फाइनल में है। हाँ। यो 2 महीने की बात सै, फिर फाइनल ईयर हो जाएगी। ऐसे अपने ब्याह की तैयारी है, अगले फिर पढ़ावेंगे, तो उनकी मर्जी, ना पढ़ाऊं तो उनकी मर्जी। सही कहण लाग रहा बेटा, तेरा ब्याह करया उस टाइम तो नू लगा ले खड़े पैर तेरा बाबू तो था कोन्या, अर इसा हालातां में ब्याह होया के किसे ने बुलाण भी कोन्या पाए। इब लास्ट ब्याह सै यो, रिश्तेदारी भी सारी बुलाणी पड़ेगी। अर बेशक मैं कही है माँ, मैं अपने ताऊ काके होर नै किसे ना बुलाऊं, कत्ती नू हो जाएगी ना भाई, रिश्ता हो लिया और सगाई होगी, उस टाइम पे बुलाऊंगा। ठीक सै, मैं के तेरे ते बाहर चालूं सूं किते, तू कहेगा उस बात पे तैयार सूं मैं। मेरे याद सै माँ, जिस टाइम मेरा बाबू मरया था ना, अर इन्ने बोली मारी थी, बोला देखियो, बोला बलवान की तो छोरी बोला हमने ब्याहनी पड़ेगी, उनने कोनी माँ, हमें ब्याहवांगे अपनी बेबे ने। सही कह बेटा, बाहर का कोई किम्मे ना बोले, जो घर के होवे ने, वही आग लगावे सबसे पहला। अरे बेटा, रही बात उन दिनां की, बस वे दिन याद ना करवावे, वे दिन तो जब याद आवे है ना, नू कालजा खड़ा सा हो जाए है। आज आगे पाछे राम राम करदे हांडे हैं, अर जिब जात भी ना पूछ्या करदे वे। तो भाई, ये तो काम चलता दिखे दिन ने, धराधर काम चल रहा है, सबके की मौज रही। पर ठीक सै माँ, टेम टेम की बात सै, बात तो खड़ी रह जा है, आदमी चले जा है, पर कोई ना। ठीक सै बेटा, नू कहूँ थी टिप्पण तैयार करती हूँ, टिप्पण ले जाइए जांदा। बस के टिप्पण तैयार कर, माँ खा ली मन्ने, और मैं उड़े कर लूँ नाश्ता, हम भी पहला घर में लेके जा। चल ठीक सै बेटा। मानना है, बात है बिना मानना नहीं वो। कोई बात नहीं। ठीक सै माँ, है? हाँ, ठीक सै। समझदार हो गया पहला तो, ये सारी जिम्मेदारी इसे पै आगी ना। हिमांशु, ओ हिमांशु। रामपाल। हाँ बाबू। के कहता? कह था किमे, खेत में लेके जाना था भाई ने। बावला बेटा, इतना तो बेरा होगा, अर कोई भी घर तै बाहर नै जांदा हो तो पाछे तै आवाज नहीं दिया करदे। तो बाबू, पीछे तै आवाज देण तै के हो जाए है? बेटा, पीछे तै आवाज देण तै न्यू कहा करदे बुढ़ड़े, अक के बेरा के शुभ काम जांदा हो और उस काम में आंट लाग जाया करे। जा तै समझा, और के? अच्छा बाबू। हाँ। मन्ने तो बेरा कोन्या था। नहीं बेरा हो तो किसे बड्डे स्याणे तै पूछ ले। और भाई, आजकल ये गाभरू बाळकां करां के, क्यों बुढ़ड़े तो बैठे कोनी, उनमें तो बांस आवे है। भी आच्छी बात सिखावैगा कौन है? मैं तेरे दादा होर बैठा करता, और वे सारी बात बताया करते। तन्ने बेरा रात में 10-10 बजे तक होके भरया करते। तो बाबू, उन तो सारी बात तो तू सीख गया, एक आधी ब्याह की बात भी सिखा तो मेरा ब्याह हो जा। अरे बावला बेटा, उसका तरीका तो काढ ले। ब्याह तो मेरा बात ध्यान में आई, देख अपने कासण पड़े, इनने कौन मांजेगा? अपने की लाल लुगड़ी आली सै, कै तो तू अर कै हिमांशु। ये हिमांशु ने समझ ले, दो ने नौकरी भी करे और पढ़ाई भी करे, ये तो बेटा कासण तन्ने मांजने पड़े। पहले बाबू दोनों मिलकर मांज लिया करदे, ये तो मेरे पे एकला पे पड़ गया सारी बात। के बात होगी? अपना घर का काम है, के बिराणा का है? हैं? तो बाबू किसी दूसरे का तो करदे कोनी। अरे ले, तन्ने नाराजगी तो बेटा मैं मांज दूंगा। ना, ना बाबू, तेरे पर थोड़ी मंजवावांगे। हाँ, फिर बेटा। फिर बाबू, तू कोशिश तो करे, मेरा नहीं हो तो छोटना भाई का करवा दे कितनी किते। मेरी बात सुन, जब वो भाग में होगी ना, तो दोनों का हो जाएगा, है ना? और ना तो भाई, उस वाली बात सै, अपना धर्म धक्का लग रहा है। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मैं तो जाके आऊँ, वो सुत्ता होर का। अच्छा। उनका रोला सा माच रहा है। और ये कासण मांज के ना, और बाबू बेटे ने दो रोटी आंदी। क्यों आंदे भूख लगी होगी, तो मैंने कहा, चा पानी पी ली और कालजा डट रहा है। ठीक है? बाबू, रोटी। तो भाई, रोटी ही टाल करेगा, तू न्यू बता, भूखे पेट तो न्यू राम का भजन भी ना हो। चल बाबू, हाँ। बनाऊंगा जिसे भी आवे है। बाबू, मन्ने तो करड़ी बनानी आवे सै। वो हिमांशु नरम नरम पो दिया करे। हिमांशु का तो न्यू है, ठेकरी घाल्या चून सै। वो टेम पै आ जा तो ठीक सै, ना टाले सै, है ना? एक तो अपन ने देख बाबू, रोटी जरूर पो दूंगा, फिर न्यू ना कह दिए सुथरी कोन पोई। अरे तू घाली जिसी है, जब करड़ी पो दे तो अपना लासी में गेर दे, दूध में गेर दे, चूर के खा ले। ठीक सै बाबू, न्यू तो मैं सब्जी बना लूंगा, कोई ना। हाँ, न्यू करी कासणां में पानी में, ठीक है? ठीक सै बाबू, धोऊं हूँ। हाँ। मनीषा? हाँ भाभी। हो ली तैयार? ले। हाँ भाभी, बस होगी। भाभी, क्या तो बना दिया, कैंटीन में तो खा लेंदी मैं। हाँ, कैंटीन का खा खा के देखिए अपनी शकल किसी बना ली। अगर तेरा ब्याह भी करांगे ना, तो न्यू कह दे, "म्हारे तो कति पतली बहू आई है।" भाभी, जब मेरे ब्याह की सोचा है ना, तो एक बात मैं तन्ने बता दूं। ब्याह की सोचा कोनी, तैयारी चाल गई। तेरे भाई ने बड़ा रिश्ता देख लिया इब। भाभी, किसी बात करन लाग रही है? किसी बात करन लाग रही हूँ, इतना बढ़िया परिवार है और छोरा तो इतना सुथरा है। तो मेरा आगे जिक्र क्यां तै ना करया? ये कर दिया मैंने जिक्र, तेरा आगे जिक्र करके के करना है? घर में जब बड्डे बैठे, हम बैठे, हम तेरा बुरा थोड़ी चाहवांगे। यो एक दिन का खेल ना है भाभी, जिंदगी भर की बात है। अर जिस आदमी ने मैं जानती नहीं, पिछाणती ही नहीं, मन्ने बेरा ही नहीं वो किसा किसा नहीं, तुम किसे के पल्ले लगा दोगे मन्ने? न्यू क्यूकर लगा देंगे पागल? तेरे भाई ने मैं जानू थी, मैं भी तो आई हुई इस घर में, और माँ बाप अपने बालक का ना बुरा ना सोचा करे, अच्छा ही सोचा करे है। तो भाभी मेरी बात सुन ले, मैं एक छोरा ने पसंद करूँ हूँ। तू के कहण लाग रही है? पागल हो रही है तू? पागल है। दिमाग में सेंटर में है के यो दिमाग तेरा, के बोलण लाग रही है? तो इसमें गलत के है भाभी? गलत क्यों ना है? खुद की पसंद तै तो मैं ब्याह करूंगी ना, और थाम मन्ने बताण लाग रहे, न्यू कोनी भाज के जांदी हूँ मैं। अच्छा, इतनी बड़ी तू खुद की पसंद तै होगी, अपणा आप पे होगी बड़ी। माँ बाप ने तो कुछ करया ही कोना भाई, भाभी ने तो तेरा कुछ करया ही कोना। माँ बाप पढ़ावा लिखावा इतना बड़ा करा तो न्यू ही ना करता अक थारी मर्जी चलेगी। बेरा पाट गया मन्ने, थम सारे न्यू ए राजी हो कि हाँ, मेरी जिंदगी जानवर वर्गी बना दो, कदे उस खुट्टे, कदे उस खुट्टे का। जी में आवै जिब घर ने बांध दो, जी में आवै जिब हाँ ब्याह करके ना अगला घर बांध। करण लाग रही है, जानवर जिसी ना कहवै। तेरा जो जी करे ना वो करण लाग रही है तू, इतनी छूट मिल रही है, तू न्यू देख तेरी साथ क्या मिल रही, कितनी छूट, खुला रुपया बरतण लाग रही है तू, अर फेर भी न्यू कहण लाग रही खुट्टे का बांध दी। भाभी, मन्ने तेरे ते उम्मीद थी कि तू मन्ने समझेगी। उम्मीद ना, तू न्यू बता ना पागल, हम के करण लाग रहे हैं, तेरा भला सोचण लाग रहे हैं, अच्छा परिवार देख दिया, बढ़िया छोरा। अर मेरी खुशी उस छोरे गेल ब्याह करण में है। अर ऊं भी भाभी, बचपन ते लेकर ईब तक माँ की चाली है अर भाई की चाली है, इनके सिवा और किसी की सुनी भी है के मन्ने? तो ईब तक माँ बाप की मानती आई ना, तो आगे भी माँ बाप की ही मानेगी तू, अपनी ना चला सकती। आई बात समझ में? और कोई माँ बाप अपने बालक खातर कुछ करे है ना, तो भला ही सोचा है, बुरा ना सोचता, तेरे दुश्मन कोन्या। तो भाभी जितनी चालनी थी ना, तो वा चाल ली, इब आगे ना चालण दूं मैं। मेरी जिंदगी है, मन्ने देखना मन्ने के करना अर के नी। अच्छा, तेरी जिंदगी है, तू किमे भी करेगी, और माँ बाप की जिंदगी, भाई भाभी की जिंदगी वो रे। तू उनने मेरी खुशी लगाना चाहवे के न्यू बता दे ना, एक नाम कढवाना चाहवे, फलाना की छोरी ने इतनी छूट मिली थी और यो काम करगी। मन्ने तो न्यू लागे है कि मेरी माँ के कान कोई और नी, तू ए भरे भाभी। मैं कान ना भरती, हम तेरे भले के बारे में सोचण लाग रहे हाँ। के सोचे? कह दिया मन्ने, अक जो माँ के कान भर दिए, माँ तेरे तो उल्टी बोली हो, धमकाती हो, मारती हो, तो कहती अच्छी लागे तू मनीषा? तो इब के कहना चाहो, न्यू बता दे ना भाभी। कहना मैं न्यू ही चाहूँ, जित तेरा भाई रिश्ता करे ना, उड़े ही रिश्ता होगा तेरा। उड़े मैं कोन्या करूँ, आज को चाहे काल को। या कौन सी बात होगी? हद कर दी छोरी ने तो, कति ऊपर बड़ होगी या तो, इतनी छूट दे दी इसने। अरे टिफिन तो ले जा। बेरा नी के हो रहा है, सवेरे सत्ता गड्डी मार ली। निशा तो फोन मिलाना पड़ा यार कने। हेलो। हेलो। हाँ, निशा। हाँ हिमांशु, के कहवै? कड़े था मैं? कॉलेज में ही थी। कॉलेज में तो आज पार्क में कोनी आवे? ना, मेरी तो क्लास लाग रही है। यार, मनीषा फोन कोनी ठांदी। वा तो आज आई ए कोनी। आई ए कोनी? हाँ, हाँ। फिर तो बताई कोनी किमे? बताई थी। बताई थी फिर कि अच्छा। आज के हो गया उसके, क्यां तै कोनी आवे आज वा? तू मन्ने 10 मिनट दे, मैं आके ना बताऊं तने के बात है। ठीक है, मैं उड़े पार्क में बैठा हूँ, कुआ धोरे पर साहब। ठीक है। याड़े नू क्यूकर बैठा तू? मनीषा कद कोनी आई? मन्ने तो इब इसा लागे के वा कदे कॉलेज में इब आवे भी कोनी आगे। यार, किसी बावली बात करेगा, लास्ट ईयर रहा है इबे, पेपर भी होंगे। पेपर तो होवेंगे, लेकिन उसका रिश्ता कर दिया। झूठ ना बोलना, मजाक ना। ले। और दम मजाक का मूड कोनी आया करे। थारे ब्याह तै मन्ने के फायदा होवेगा, और उसका ब्याह किसी और गेला हो जाएगा तो भी मन्ने के फायदा होवेगा झूठ बोल के? यार, मेरे तो न्यू समझ में कोनी रहा, तू बोलण के लाग रही है। बोलण से पहले सोच तो ले, के बोल रहा है तू? मैं तो सही सोच समझ के न बोलण लाग रही हूँ। और अगली ने मेरे तै जो बताई है, वा मन्ने तेरे तै आके न बता दी, उसकी भाभी ने टाल करवा दी। यार, तू उससे नू तो कहने, एक बार लास्ट में मिल तो ले उससे, बात तो कर। तो बात कर लेगी, इब्बे कौन सा ब्याह हो गया, रिश्ता ही करया है उसका। रिश्ता हो गया तो ब्याह भी हो जाएगा। तो अच्छा, एक बात बता दे, या बात तो मेरे फोन करके बता देंदी, मैंने क्या घंटी मार ली बताई। तो उसका फोन उसके भाई धोरे है, दे ना राख्या उसते। और उसने बताई भी थी कि वा किसे छोरे ने पसंद करे है। और मैं तो नू कहूँ, बतानी जरूरी थी। के तो सारयां ने बैठा के ने अर एक साथ नू बतावे, तन्ने स्यामी करके, अक मैं इस छोरे ने पसंद करूँ हूँ। उसने बता दी कि भाभी छिड़गी। एक काम कर दे। के? एक बार मिला दे उससे। हाँ, तो मिलवा दूंगी, पर इब नू एकदम तो नू के घर ने जाऊंगी तो। ए, पर तू तो उसकी फ्रेंड है, तू जा सके उसके घर, हाँ। तो ठीक है, मेरे ऊपर इतना हाइपर क्यों होवे है तू? मैं मानू हूँ, थारी बात ना होई है, पर मने इन चीजां में ना डर लाग्या करे। अर रही मनीषा की बात, तो देख, हम कद्दे ते एक साथ रहे हैं, उसके खातर इतनी मदद तो करूंगी, मिलवा दूंगी मैं, करवाऊंगी बात, चाहे मैं अपने फोन तै करवा दूंगी जाकर। एक बार बात करा दी मुझे। ठीक सै। और हाँ, थोड़ा आराम तै बात करिए, वा भी मजबूर है, कदे न्यू सोचै ना, सारी गलती ना उसके ऊपर थोप दे। जाऊं? और कुछ कहना है उससे? ठीक है। हे भगवान, तन्ने मैं पाऊंगा, हैं? ये सारे दुख मेरे ते देने हैं तन्ने। पर तेरी बढ़िया दुनिया है, इन्हें दे ले दुख। ताई, ए ताई। निशा। ताई, राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै? हाँ, वो मनीषा कित है? नोट्स की बात करनी थी उससे। वो तो शायद या तो बाहर जाई पाओगी या छत पे पाओगी। ए, ऊपर ही हूँ, आ जा ऊपर। ले, मैंने कही थी ना, छत पे पाओगी। अर न्यू बता, आंदी क्यां तै कोनी आजकल? बस कॉलेज का काम में इतना हो जा है, और फिर घर आए पीछे माँ काम बता दे है ताई। रहण दे तू, बता दे है काम, जिसा काम करे ना, मन्ने सारा बेरा है। क्या की? घर आया करो फिर, बेरा लाग जाएगा कितना काम करूँ हूँ। अच्छा, तू छोरी सै घर की, तन्ने फिर भी टाइम ना मिलता, मन्ने तो फिर भी घर का देखना पड़ा, संभालना पड़ा सारा। कोई बात ना, आ जाया करूंगी। ठीक सै। सारी बात नीचे बतला लेगी कि ऊपर भी आओगी? ए, आऊं सूं ए। अच्छा, मैं उससे फेट लूं। माँ, चाय बना दे दे ऊपर। के बात, मेरे ते मिलण आई थी, मेरी माँ ते मिलण खातर आई थी? पूरी राम कथा नीचे गा दी तन्ने तो। आई तो तेरे ते मिलण थी, और राम कथा नीचे ना गाई, राम कथा तो इब गाऊंगी, सुन लिए चुपचाप। के हो गया? अरे ना। किमे बात भी होगी? हिमांशु मिल्या था, तू उसका फोन क्यों ना ठाती? और फोन ना ठाती कोई ना, उसने खुद फोन करके न्यू बता दिया कि मेरा रिश्ता हो गया। बिरच रहा था भूंडी ढाला। मैं के करूं, मेरी जान मरण में आ री है। घर का कानी देखूं तो मरी, उस कानी देखूंगी तो मरी। तन्ने बेरा है, मेरा जी खा लिया आज उसने। अक वा आई क्यों कोनी, बता कोनी सके थी, उस तै जाकर ने बात करवा, मिलवा मने। मखा ले। कर जाऊं यार, मेरी भाभी ने मेरा बाहर जाना कति बंद कर दिया है। तो एक काम कर ले, मेरे फोन तै बात कर ले। समझा कर निशा, जब मैं बात करूंगी ना, तो बात घणी बिगड़ जाएगी। तो ये वो उसका दिमाग का तन्ने बेरा है ना, जब वो घर ना आ गया ना, तो लेने के देने पड़ जाएंगे। मैं घर की ना कहती अक घर ना लेना होगा तन्ने। आ जाएगा, मन्ने बेरा उसका कितना किसा। अरे तो बंद, मंद बुद्धि की। तो ये चीज तू खुद सोच यार, मैं के बताऊं तमने, मैं फंसा दी बीच में। इन बातां ने बैठ के ने सोल्व कर लो, कहते एक दूसरे ने समझा दो कि एक दूसरे बिना रह सको कि नहीं रह। इन चीजां ने छोड़, तेरा के फैसला? मैं मिलूंगी उसने, वो फिर मेरी जान खाओगा। देख, मेरा दोनों बड़ी मन हो रहा है, ना मैं परिवार ने छोड़ सकती और ना मैं उसने छोड़ सकती। तन्ने बेरा है ना, मेरा भाई का और मेरी माँ का दिमाग का, वो तो इबे भाभी ने बेरा पाट्या है। जब मेरे भाई ने बेरा पाट गया ना, तो मन्ने तो जान तै मार के ना हाथ भी नहीं धोगा। बढ़िया। उस दिन के कहवै थी, याद है वा बात? तू कर ले टोपर आज। तो इब के करूं, मन्ने के नू बेरा था कि मेरे गेल नू बनेगी। हाँ, मन्ने इतना तो बेरा था कि घर के मेरा रिश्ता देखण लाग रहे हैं, पर नू ना बेरा था कि वो मेरे ते बिना बुझे रिश्ता पक्का भी कर देंगे, ब्याह तै की सोच रहे हैं। घर के मनीषा बिना पूछे ही रिश्ता करया करे, ठीक है? वे छोरा देखण लाग जाया करे, छोरी की इतनी ना मान्या करते और ना पूछ्या करते। सवासण हो रही है तू। और चल, थारी आपस में बता, मन्ने के करना चाहिए? मेरा दिमाग कति काम ना करता। मैं के बताऊं, मन्ने कौन सा इस लव स्टोरी में पीएचडी कर राखी है। मैं तो इतना ही कर सकूं, तन्ने जो बात बतानी मेरे तै बता दे, मैं उस तै जाके बता दूंगी कॉलेज में, नहीं बात कर ले। देख, मेरी बात सुन, तू उस तै जाके कॉलेज में मिल लिए और उसने बता दिए कि मैं ठीक हूँ और वो टेंशन ना लेवे मेरी। बाकी बात, जब मेरा फोन हाथ लग गया ना, तो मैं उसको जरा खुद ही फोन कर लूंगी, बस वो मेरे फोन पर फोन ना करे। ठीक सै, फोन करे था वो तो, ठाए कोनी, ठा के ना फिर मेरे धोरै कर दिया उसने, अक ले उसने बेरा होगा। इब आधम क्लास छोड़ के ना जब गई उस तै बताण। देख बेबे, मैं तेरा एहसान क्यूकर चुकाऊंगी यो, मेरे खुद समझ में नहीं आ रही। एहसान वाली बात कोनी, हर तू तो मेरी बचपन की दोस्त है, तो तेरे खातर इतना ना करूंगी तो किसके खातर करूंगी? हाँ, बस डर मन्ने नू लागे है, कदे ताई ने बेरा लाग गया ना। और तू उस बात की टेंशन मत ना ले, ना तू बताओगी ना मैं बताऊंगी, तो फिर माँ ने क्यूकर बेरा पाटेगा? ये बना कति नॉर्मल हो जा और नीचे चल, चाय बनाती हूँ, चाय पी लिए। ठीक सै तो। ठीक सै, चल। किमे बताना उस तै? तू कह दिए, जब मौका मिला ना मन्ने, तो मैं आपे बात कर लूंगी फोन मिला के ना। आ जा। पड़े थी या। माँ भी बेरा ना किधर दे चीज, पावां ही कोना टोहड़ी। फोटो के छक जाऊं, बेरा ना कड़ै धर दी। सारा टोह ली, फिर नू कहूंगी काम ना। के काम, 24 घंटे उलझ पुलझ रही जा है। ये माँ नू लेके नाम है, सब्जी काट लिए, और वो चक्कू बेरा ना इब्बे आज ही लेके आई थी नए, दोनों बेरा ना किधर गे पाए कोन्या। एक बात सै, थारे घर के अंदर तेरा नाम सुनीता नहीं टेकणा था। तो? अड़ज पड़ज टेकणा था। 24 घंटे नू रही जा कती नू। के हो गया? इतने राजी क्यां तै हो रहे हो? मैं तो अपने काम टेम पर करूँ हूँ, थम करो कोनी। सूट कोनी लेके आए ना? ना। बेरा तेरी शक्ल तो दिखे मन्ने। जा रही है ताई ने बुलाण ने, ताई ने गैल लेके जागी, बड्डी स्याणी हो ना तो बेरा लाग जा है। तन्ने जाणा जरूरी है। तो मैं भी चली जाऊंगी, उसने बुलाण जा रही है। मार न के बेरा, आजकल डिजाइन 70 चल रहे हैं। मार तो किमे ना बेरा, हम इतने बड्डे नू ही हो गए। भागवान, डिजाइन आजकल तन्ने बेरा है ना, महंगे सूट माँ कती ना खरीदे, मन्ने बेरा है। जब 500 के ऊपर एक सूट खरीद ले तो मेरे तो बता दिए। मन्ने ये दिखा दो, कोई बात ना, सूट तो आ जाएंगे महंगे सस्ते, बढ़िया होने चाहिए। ये देख ले, जो तन्ने कही थी सारी चीजें, ये डिजाइन लिया हूँ। और मेरे तो ये बता दे, ये नू क्यों घलवा के लेके आए हो, डब्बे में पैक करवा के लेके आंदे। तन्ने बेरा है, वो प्रदीप किसा है, घाल के दे दी, बोले भाभी तो बूझा भाई कौन कौन सा डिजाइन बनाना है, वो एक नाम है तेरा बना दूंगा मैं। हाँ, डिजाइन है ये। अच्छा, डिजाइन लेके आए हो के? हाँ। मंगलसूत्र तो यो भी सही है। और नू करिए। मनीषा तो दिखा लेंगे ना, उसकी पसंद चल लगी, मेरी पसंद थोड़ी चल लगी। उस तो तू दिखा दिए फिर। मैं तो दिखा दूंगी। कम आड़े बुला ले मनीषा ने, कित सै मनीषा? की तो आड़े मनीषा पढ़ती होगी वा भी, सारा दिन किताब ठाई रखा है, पढ़ाई तो बतेरी करे है बस। नू है भगवान सुन ले ना, नौकरी लाग जा ना तो बढ़िया हो जा। मन्ने तो कह रखी उनते, मखा देखियो जी, म्हारे तो मेरी बेबे पढ़ी लिखी है, अरे बीए करी है, बढ़िया नंबर तो पास हुई है। हम एक काम करियो, डांगर डूंगर तो छोड़ियो, किते नौकरी की बात बन जाए ना, बतेरी चाल है उनकी, किते नौकरी लाग जाएगी। वो तो अगले की किस्मत है, बता, अपना करया तो की हुआ है, और ज्यादा फोर्स भी ना कर सकते, नहीं तो उनका म्हारे घर में इतनी इंटरफेयर करना। म्हारी भाण भाई किस्मत अलग ही है, आई बात तेरे समझ में? अरे मैं जब इतना ना पढ़ रहा तो भी देख मेरा काम कितना दौड़न लग रहा है, और वा तो पढ़ रही है दाऊ, बढ़िया नौकरी लगेगी, म्हारा भी नाम रोशन करेगी, अगले का भी रोशन करेगी। मनीषा है, बेरा ना कित गई वा। चल ठीक सै, तू बात कर लिए। मैं दिखा दूंगी। हैं? दिखा दिए, मेरे तो बता दिए। ठीक सै। अरे एक ना, ये मत तेरा भी, यो बदला है ना, यो देख लिए तू डाल के। मेरा तो रहण दो, इतना खर्चा करने की जरूरत ना है, इब छोरी ना जरूरत है। खर्चा में खर्चा सही, पाछे मंगवाओगी मेरे धर्म ने बेरा है। मैं तो कितने ना मंगवाती। हाँ। 24 घंटे ये गहने पहर के खड़ी रहूंगी। बेरा है मन्ने। चढ़ा रखी बतेरी टूम है, मन्ने टूमा की जरूरत कोना, उनमें तो एक टूम का मनीषा को चढ़ाऊंगी मैं तो। अच्छा, और फिर तो ठीक है। भाभी ना हूँ मैं। लाडली ननद मेरे तो एक ही है, कोई दो थोड़ी ना है। चल ठीक सै, बेरा कौन बता करे है, धर दो, ले मैं चाय बना दूं फिर आगे तो। चल। इतना माँ भी आ जाएगी। इन बालकां ती 50 बै कह ली, चीज ठा के धर दिया करो, ये भी खराब हो जाएगी। तो अगर गर्मियां में के करांगे, नया लेना पड़ेगा। सही कहा किसी ने, बीरबानी बिना घर तो घर होंदा ही कोनी। हाँ। के कर रहे? के करूँ था, देखूँ, ये कूलर ने खराब करन ला रहता मैं। आ देखिए, ये न्यू पर्दा हांड सर है मेरे यार। बाबू, उसने छोड़। हाँ। तेरे एक बात करनी थी मैंने। बात करनी थी? समझ में तो आंदी कोनी, कुकर बात करूँ। के बात, किसी का रोला राला हो गया? ना बाबू, रोला कोनी किसी से। तो फिर? बात सीधी सीधी बता दे मेरे यार, मेरा कालजा बैठा जान लाग रहा है। गाभरू तो के हो गए, के हो गया? बाबू, जे मैं तेरे किमे मांगू, तू मन्ने देगा ना? तो मेरे यार, ये फिल्म वाले डायलॉग क्यों मारन ला रहा है? तन्ने किमे चाहिए है, वो बता दे सीधा सीधा। मन्ने भी खामखा रुआओगा और आप भी। के बात है? मैं एक छोरी ते प्यार करूँ। हैं? के बोलण ला रहा है? सुगला, तन्ने न्यू बेरा है? मेरी बात सुन, गाभरू हो रहा है, इसका मतलब यो कोनी मेरे सर पर चढ़ के बैठा तू। बाबू, क्यां धमकाण लग रहा है? क्यां तै धमकाऊं? यो न्यू कह है मैं किसी छोरी से प्यार करूँ हूँ, कॉलेज में न्यू भेजा है के? या बात आगे नहीं सुनूंगा तेरे मुंह ते, समझ गया? काट के दाब दूंगा अड़े। ठीक है बाबू। बाबू, कोई बात कोनी, थोड़ा प्यार तै समझाओ। भाई, बाबू सही कहे, अगले की तो इज्जत हो है, अपनी अपनी थोड़ी है। बाबू, मेरी, हाँ। कोई बात, भाई। जाण दे। शरण है। बाबू। हाँ। थोड़ा प्यार तै बात करो। के बात, सिरे लाग ज्या। क्या ही सिरे लाग ज्या? न्यू सै, अगला तो घर तै बात की करी देख लियो। तो फालतू बात क्यों करण लाग रहा है? अगला ने मैं न्यू कहूंगा, अक थारी छोरी तै मेरा छोरा प्यार करे है, अच्छी बात सही है। बाबू, आजकल के बालक आपकी पसंद की ल्यावें सै। अपना कहे तो कोन बना बात। और आ रे, डट जा एक बार। और ना तो, उरा। इसने जो बात कही वा मेरे समझ में आवे थोड़ी थोड़ी। ले, चलो कोई बात नहीं, मैं तो हाँ कर दूंगा। फिर छोरी ने आपके घर क्यां तै बात करी है? बाबू, उसका रिश्ता की बात चल रही है उनके घर, मेरे ख्याल तै रिश्ता पक्का ही कर दिया उसने। वाह भाई वाह, मैं न्यू कहूँ, बड़े सुथरे काम करो हो। अरे म्हारा मामू माथा पहले फूक दो तो क्यों, बात तो कर ली, बागले रिश्ता कर दिया। बाबू, कई बार फोन मिला के देख लिया, पर मिलदा कोनी। देख, शाम को तो एक बार फिर फोन मिला के देख लूंगा। फोन कोनी मिलता? एक मिला के देख, के बेरा मिल जा। बाबू, इस आला फोन कड़े मिलता होगा, आधी घंटे बंद रहे है। ले रे, मिले तो मिला, नंबर तो होगा तेरे पे। इसने दे इसे। एक हाबर का, एक जाबर का, दोनों थोक बराबर की। कोई बात नहीं। हेलो जी, मैं तो आपके जाणो हो, मैं हिमांशु का फादर बोलूँ। तो आप मनीषा के कौन बोलो हो? अच्छा, भाई है के? बेटा, बात कुछ इसी है, कन्या नहीं, मन्ने सोचना पड़े है, फिर न्यू बताए बिना काम भी कोन चाले है। ओ, हिमांशु मेरा लड़का है और मनीषा ही आपस में एक दूसरे से प्यार करे हैं। हाँ बेटा, के भाई, वा बात तो तेरी ठीक है, फिर इसा तो कुछ कोनी होया करे है, देख लो आपस में बतला के ना। काट दिया ना तो। के बोले बाबू? न्यू कह, थारा और मेरा के मुकाबला है? अरे जब तो कहूँ था मैं। बाबू। न्यू ना बैठा, खड़े हो। और डगा भरूं खामखा। हौसला ना तोड़े। जा। बाबू। इन्हें बिना ले जा ना परा ना, खामखा मन्ने भी आड़ा। भाई खातर एक बार बात करे बाबू, करे करके। कर लूंगा फिर, हथेली पे सरसों मरी होगी, जा इन्हें ले जा। भाई, बाबू बात करे होगा, अरे रो ना तू। बेटा, नू बता, किसी चीज की कोई कमी तो ना रह रही? माँ, मेरे हिसाब से तो किसी चीज की कमी कोना, सारी तैयारी होगी है। और कोई चीज भूल रहे हो तो थम देख लो एक बार। मैं तो क्या देख लूं, सारी जिम्मेदारी तेरे पे सौंप राखी है। देख, मन्ने ना बेरा, करण जाणे अर तू जाणे। तो माँ, मेरे हिसाब से तो फुल तैयारी है। फिर भी एक बार नू देख लिए, टूम टाम में कोई कमी ना रहगी हुआ है। कोई देख, जिसके कपड़े लत्ते करने सै, उनके भी। माँ, अपनी तैयारी में तो कमी ना रह रही, बस मन्ने नू लागे है अपनी परवरिश में कमी रहगी किते। परवरिश में कमी रहगी? के बात करण लाग रही सै? मैं माँ सूं, फिर भी मेरे ते ज्यादा फर्ज तन्ने निभाए सै। मन्ने तो कोन लागदा किते भी कोई कमी रह रही परवरिश में। या ही तो कमी है माँ मेरे में, एक भाभी कम और माँ का ज्यादा फर्ज निभा दिया मन्ने। तू कहना के चाहवे है? साफ साफ बात बता दे मन्ने। माँ, बात या है, जित आपां रिश्ता कर राख्या ना, उड़ा मनीषा नाटे है। नाटे है? हाँ। इब सारी तैयारी हो रही है रे, मौके पर नाटे है, और तन्ने पहला ना बताई या बात? तो माँ, ये बताण लाग रही ना, मेरी तो कल ये बात हुई उससे, और वा नू कहा, मैं किसी और ने पसंद करूंगा और उससे गैल ब्याह करूंगी। तो इब एट ए टाइम नू बता दे, उनने के जवाब देवां? बावली हो रही सै के, किसी और ने पसंद करे है? अपना पूरा खानदान में ये काम ना होया, या किमे न्यारे रिश्ता चलावेगी के? सै कड़े वा? उरे है, मन्ने तो समझा दी माँ, पर मैं हाँ? वो मनीषा कित सै? के हो गया? आड़ा ही होगी। के हो गया? बुला एक बार उसने तू। मनीषा, पर बात क्या होगी? बात तो मैं बताऊंगा ना। मनीषा। भाई। हाँ भाई। हिमांशु कौन है? कोई ना भाई। इधर ना। देख, मेरी आँखां में आँख मिला के ना, ये बता, हिमांशु कौन है? के पूछण लाग रहा सै यो? कौन है हिमांशु? भाई, मेरे गेल पढ़्या करे वो। पढ़्या करे? पर माँ, मारण क्यों लाग रहे हो? माँ, उस छोरे का बाबू का फोन आया आज मेरे धोरे। बात अड़ ताईं पहुंच गई? हाँ, अड़ ताईं पहुंच गई। है, यो कदम उठाण तै पहला म्हारी इज्जत के बारे में, अर दिए होए संस्कार के बारे में किमे ना सोचा तन्ने? किमे ना सोचा माँ, जब तो यो काम होण लाग रहा है, और मन्ने समझाई थी, फिर भी ना मानी, तन्ने वो ही काम कर दिया जिस चीज का हमने डर था। जिब मन्ने इबे तो किमे करया ना है, अच्छा कर दूंगी ना, फिर तो राख हो जाएंगी। के बोलण लाग रही सै तू? देख ले इसका, दो काठी जबान हो रही माँ। अतना आए बेबे, म्हारे इतोड़ ना तू। म्हारे प्यार में कित कमी रह गई थी? अरे आराम तै समझाणा, कित कमी रह गई थी? के ना दिया तेरे तै हमने? आई, तन्ने इसा कदम उठाया, अपने बाबू की इज्जत का ख्याल नहीं आया तन्ने? पर भाई, मेरे खातर जितना जरूरी थाम ही हो, उतना जरूरी हिमांशु है। ए, डाट ले जबान ने, डाट ले, के बोलण लाग रही है? एक काम करे, जा गोली लिया, और हम तीनवां ने गोली देके, और तू इसके गेल ब्याह करवा लिए। आई, तो भाई, गोली मन्ने ला दो, मैं खा लूंगी गोली। एक तो गलती कर राखी है और फिर तू बोलण भी लाग रही है, थोड़ी बहुत तो शर्म होगी आंख्यां में तेरे। इतनी बड़ी बड़ी बात करण लाग रही तू, हम तेरे खातर कुछ भी कोना के? तू तो बोले मत ना। है के तेरे खातर? भाभी, तू बोले मत ना, तन्ने सारी बातां का बेरा था। अरे पूळे तन्ने फूके हैं। के करण लाग रही सै तू? पूळे इसने कोनी फूके रे, उनका फोन आया मेरे धोरे। कान खोल के बात सुन ले, तेरा ब्याह उड़ै ही होगा जड़ै हमने रिश्ता पक्का कर राख्या है। माँ, तू क्यों नहीं समझ रही? माँ, मैं उस छोरे बिना कोन रह सकती। मर तो सकै है ना। उस बिना कोना रह सकती है, म्हारे बिना रह सकै है। माँ बाप की इज्जत डुबो सकै है, पर उसकी इज्जत की पूरी ख्याल राखै है या। कत्ते चल रहे हो तेरा, बताइए, हैं? माँ, मेरे दर्द हो, छोड़ दे माँ। दर्द हो है, मन्ने भी बेरा सै। नू बता, कत्ते चलण लाग रे तेरा ये कारनामे, हैं? अर म्हारे तै भणक भी ना पड़न दी तन्ने। बोलेगी किमे? नुई बाहर भेज्या करते इसने। गलती तो थारी है माँ, दोनों की। क्यों थमने इसके ऊपर ध्यान ना दिया? अरे रुपये मांगे जब रुपये दिए हैं, घूमण जाणा जब भेज दी, हमने कदे नू बूझी नी किसके गेली जाओ है, कौन इसते मिलण आओ है, कौन किसा है। पर ना, सब तने, बेबे। देख भाई, मेरी बात सुन, तू ठंडा दिमाग करके जो मैं कहूँ ना, वो बात सुन ले। वो छोरा बहुत घणा अच्छा है भाई, तू एक बार मिल तो ले उससे, तू बात करके देख। हमने ना मिलना, ना तेरी बात सुननी, बस अपनी जबान है ना चुप रह, आड़ै की आड़ै चुप हो जा तू, नहीं तो ना कुछ ना कुछ बुरा हो जाएगा घर में। चल, भीतर से। भीतर नै हो ले, चल। ले जा इसने। बेटा। अरे हम कहवां ना, इतने इसका कमरे का ना गेट नहीं खुलना चाहिए, जा तू भी। देख लिया माँ? मन्ने तो बेरा ही कोन था, के देख ल्यूं? मन्ने के बेरा इतनी खुली छूट दी है, तो उसका ये नाजायज फायदा उठाओगी। हेलो। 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 हिमांशु। मनीषा? हाँ, मैं बोलूँ हूँ। हाँ। बेरा है के, घर में बहुत बड़ी बात होगी है। अर ये मेरा ब्याह हर हाल में करेंगे। तू कुछ इसा कर जिसतै आपां अलग नहीं होवां। यार, घणा तो मेरे बेरा पाट ग्या घर का ना। लेकिन देख, मेरे समझ तै बाहर बात है, पर मन्ने इतना बेरा है कि मैं तेरे बिना ना रह सकती। तन्ने के लागे, मैं तेरे बिना रह लूंगा? हाँ, तो कुछ कर ना हिमांशु, जिसतै आपां दोनों एक रहवां, अलग ना होवां। यार, एक ही रास्ता बस इब तो। हाँ बता, जो तू कहेगा ना, मैं नू ही करूंगी। आपां भाज के ब्याह कर ल्यां। भाज के? जब तू मेरे साथ है ना, तो मैं पूरी दुनिया तै लड़ सकूं, इतनी ताकत है मेरे अंदर। और जब तू मेरे साथ नहीं है, तो मैं कुछ भी कोनी हूँ। ठीक है हिमांशु, तू बता दिए किस टाइम पे कित मिलना है, मैं आ जाऊंगी। यार, सुन। हाँ। कोई बात भी ना करे कदे मेरे से। भगवान, तेरे आगे हाथ जोड़ूं, आज तक किम्मे कोन मांग्या, तन्ने मेरी माँ भी खोस ली, लेकिन प्लीज इससे मेरा ब्याह करा दे। और जै घर के नाटैं तो एक बात बता, पार्वती ने घर के की मर्जी तै ब्याह करा था के? इस बात ने म्हारे घर के समझदे क्यों कोनी? अरे प्रेम करना कोई गलत थोड़ी है। बेरा ना किस टाइम सी आओगे, इतनी देर तो होली आड़ै बाट देखते ने। फोन मिला के देखूं, फोन भी ना ठाण लाग रही। जो आपां करां वो ठीक है ना? अरे सही है यार, वो टेंशन ले बिना काम ने। के चाहो थम? सॉरी यार, थोड़ी लेट हो गया हमें। लेट? माला ले खड़ी ना, ना 2 घंटे हो लिए पूरे, और थम इब आओ हो। ये बार क्यों लेट हुआ था? चलो, ऊपर निकाल दिए जूते, आजा। गेल गेल अपने ना मन्ने भी फंसवाओगे थम। हाँ, मैं कोनी। तू मेरी दोस्त ना है के? दोस्त तो सूं ए। ये दोस्ती में लोग जान दे दे, तू इतना कोन कर सकती के? अरे, तो किसी ने देख ली ना मैं, तो मेरी लेणी कर देंगे। पूरी रिश्तेदारी आवे है। मन्ने घबराहट होवे है। मन्ने मत ना डरावे, ठीक सै, आड़े ते उल्टी चली जांगी। मैं तेरे साथ रह, किस बात की घबराहट सै? तन्ने बेरा है, मेरे घर क्यां ने बेरा लाग गया, मन्ने जी तै मार देंगे। मामी तो छोड़ देंगे। तमने तो ब्याह करके ने एक घर में चले जाणा है, अर मैं, लो, आ गया मंदिर, अर पंडित जी भी तैयार सै। देख लियो माथा साइड देसी। तारिए बाबा इनकी जोड़ी ना पार, मन्ने बचा लिए। लो अपणी अपणी माला पकड़ो साइड देसी। किंग तो हो गया। के सोचण लाग रहे हो? डाल दो ना एक दूसरे कै माला। चलो, दो और मार ले जल्दी तै। जय श्री राम। आशीर्वाद ले लो। इब मेरा पेंडा छोड़ दो, मन्ने जाण दो मेरे घर ने, थारा तो हो गया ब्याह। ठीक सै? धन्यवाद बेबे तेरा, तन्ने इतना साथ दिया हमारा। खुश रहिए हमेशा, और इसका ध्यान रखिए, ठीक सै? चलो, थम जाओ, मैं घर ने चली जाऊँ। तू ध्यान तै जाइए हैं, और किमे दिक्कत हो ना तो इसके फोन पे फोन करके बता दिए मन्ने। फिलहाल तो मैं किसे धोरै फोन ना करूँ, जब तेरे घर क्यां ने नू बेरा लाग लिया होगा ना, तू घर तै जा ली, तो सीधा फोन पहला मेरे ही धोरै आवेगा। कोई ना, वा भी बात देखांगे, फिलहाल यहाँ तै चलां। हाँ, चल। तुमसे प्यार कितना, ये हम नहीं जानते, ओ मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना। ओ हमें तुमसे प्यार कितना, ओ तुम्हारे बिना। ओ हमें तुमसे प्यार। ए रे घणे दिनां ते रूसी बैठी बोलण का के। मिला के फोन उसका? कोनी मिलता माँ फोन तो, के बेरा कित गई, बता के भी तो ना गई। अरे वा उसकी वा के है फ्रेंड फरंड निशा, उस धोरै कर ले ना। वा भी ना ठाती फोन आज तो। हे भगवान। बेरा ना कित बड़गी। बार बार मैं मिलाण लाग रही हूँ उनने के फोन। बेरा लागे कि नहीं? के ना बेरा लाग्या, मैं सारा जा आया। के करया है? उसकी क्लोज फ्रेंड थी निशा, उनके घर ने गया था, वा भी ना थी। अरे ये दोनों सेती तो ना है? बेरा कोनी माँ मन्ने तो। मनीषा का फोन है। ठीक है। हेलो। हेलो। हाँ मनीषा, कित है तू? कितनी देर हो गई हमने ढूंढती आना। कित चली गई तू? बता तो देती कम से कम है। भाभी, मैंने ब्याह कर लिया है और मैं जित भी हूँ सही सलामत हूँ, तो मन्ने मत टोहियो इब। छोरी, के कहण लाग रही सै तू? हाँ माँ, मैं सही कहूँ। जब मैंने थारे कही थी तो छोरे के मेरा ब्याह करा दो, तुमने मेरी एक नहीं सुनी। मनीषा, तू के बोलण लाग रही है? तन्ने थोड़ी बहुत भी ना सोची के हमारे बारे में? अरे तेरा ब्याह मंड रहा है। भाभी, जिस तै मन्ने प्यार था ना, आज मैं उसके धोरै हूँ बस, और मन्ने किमे नहीं चाहिए। ठीक है भाभी, रखो मैं। तो एक बार हमारी बात तो सुन। हेलो, फोन कट गई। जिस बात का डर था ना माँ, वो ही काम कर गई। किसे ने मुंह दिखाण जोगे ना छोड़े इसने तो। इसतै आच्छा तो होंदे जिस कै घेटी में गूंठा दे देंदी ना, तो नू पेंडा छुटा रे। मेरे बापू की सारी इज्जत, मेरे बापू ने कोटे में अपनी जिंदगी बिता ली, किसे भाई का हाथ नहीं मांग्या। अर आज या देख, के कलंक लगा गई। समाज में बेरा लागेगा, के जवाब देंगे, के कहेंगे? नू के फलाने की छोरी, उसकी बेबे भाज गई। माँ, वो फोन तेरे फोन पे है? मेरे पास था ना, हिमांशु का पापा का। हाँ। माँ, टेंशन ना ले, मनीषा ने मैं ले जाऊंगा। कुकर ले आओगा तू? वो तो मैं जानू और मेरा काम जाने माँ। तो बेटा उसने ब्याह ही कर लिया, अर उसने भी दाऊं बेरा सै, कई वा बालिग सै, आपां किमे नहीं कर सकते। इब तो नू लगा ले, घर में बैठ के रोण के सिवा किमे काम ना रह रहा। माँ, रोणा हो गया। कोई नहीं, उसने ब्याह कर लिया, अपनी राजी ते ब्याह करया है ना, उसका पसंद है ना वो लड़का। बस तो इज्जत बेइज्जती की मत सोचे माँ, मैं कहूँ या बात। हाँ। के कहण लग रहा सै तू? सही कहण लग रहा हूँ। तो थम तो या बात करण लाग रहे हो, फिर उनने के जवाब देवांगे जिसके गैल इसका रिश्ता कर राख्या है, अक म्हारी छोरी भाजगी? मुंह तो मन्ने दिखाणा ना उनते, मैं कह दूंगा, अर कह दूंगा मेरी भाण ने अपनी पसंद थी, उड़े करवा लिया ब्याह। देख लो, जितना थमने बढ़िया लाग रहा है, न्यू ए कर लो। बस, इब ना थम अपना बस दिमाग मत दौड़ाइए। मैं दौड़ाऊंगा, मन्ने के करना है, के नहीं करना, वो मन्ने करना है। ठीक। कर लो काम। अब जिस तरह रहो थे ना, मातम मत बनाइयो इब इस बात का। वा तो 10 दिन के बाद में जाणी थी, ईब चली गई। बस, जिस तरह रहो, उस तरह रहियो। बेटा, के करेगा यो? के बेरा माँ, मेरे भी बात समझ में ना आई। कदे कुछ बस गलत ना हो जा। कोई बात कोनी माँ, मैं चा बना के ल्याऊँ, संभालो अपना आप ने। किसने चा अच्छी लागे से? अरे कम से कम यो कदम उठाणा था, एक बार मुंह माथा फूक देंदी। किसे तै कोई पूछी ना ताछी ना, बस 4 दिन के प्यार खातर भाई, भाभी, माँ, जिसने पाल पोस के और जोड़ कर दी, उसकी एक खुशी खातर, उसके चेहरे पे मुस्कान ल्याण खातर उसके भाई ने कोई कमी ना छोड़ी। नू सोच्या करदा, मैं दुखी पा ल्यूंगा। माँ, आज के टेम में है ना, माँ बाप ने बालकां का आगे झुकणा पड़े है, ना कि औलाद माँ बाप का आगे झुकती। अर वो ही काम आज थारे बेटे ने कर दिया। देख कितना गुस्सा है, फिर भी आज अपनी भाण की खुशी खातर मान गया कि मेरी भाण जो चाहवे है ना, वो ही होवेगा। हाँ बेटा, सही कहण लाग रही सै। आज करण ने सिर्फ उसकी खुशी खातर देख, अपना आप ने ही बदल गया। अर मैं तो नू सोचूं थी, अड़े यो किमे न किमे बड्डा कलेश ना कर दे। ठीक सै माँ, कोई बात कोनी, वो जो भी करेगा अच्छा ही करेगा। हे भगवान, के दिन दिखाया सै तन्ने आज यो। बाबू। हाँ भाई। एक बात कहूँ? बोल। मेरा तो ब्याह न्यू कोनी होया बाबू। अर अपणा छोटा भाई था हिमांशु, न्यू सोची थी कि रंग चा तै गाजा बाजा ब्याह के ल्यावां अर पूरा गाम की बरात चढ़ावां अर वा तो मन की मन में रहगी। बेटा, बात तो ठीक है। फिर न्यू कह, जो करम में लिख्या हो ना, वो ही मिले है। अर जब मन्ने न्यू बेरा होंदा यो फैसला लेगी, तो मैं अगले घरां चले जाऊँ, पाँव पकड़ ल्यूँ मैं। ठीक है तो बाबू, सारा काम सुथरी ढाल हो जा अर के बेरा उनके घर के मान जा अर बरात लेके ल्यावां ने, तो और सुथरा लागा। राम राम। राम राम जी। आप जी? मैं मनीषा का भाई। मनीषा का भाई? मनीषा का? हाँ जी। बैठो मेरे। बैठो जी, खड़े क्यों? बैठो। कोई ना। बहुत अच्छी बात जी। ठीक लागो। कोई ना, के बात हुई? आप तो मेहमान हो। ना, कोई ना। और? देखो, एक मिनट। देखो जी, हाथ जोड़ू हूँ मैं, कोई ना, तम छोटे हो, मैं उम्र में बड़ा हूँ। देखो, जो बालकां ने कर दिया ना, उस बात ने बढ़ाइयो ना। दोनों परिवारां की इज्जत सै। जब बात ने बढ़ांदा रे, तो मारने आंदा रे, थाने में जांदा रे। बस ये ठीक है बेटा। बतेरा गुस्सा कर लिया मन्ने भी, और सारी चीज, लेकिन बैठ के मन्ने समझा, मैं अपनी भाण के सारे शौक पूरे करे मन्ने, लेकिन या बात मैं मान्या कोनी, लेकिन माननी थी मन्ने या बात, क्योंकि सबसे अहम तो बात या थी, और उसने जीवन बिताना है, और मैं किसी के लिए ब्याहूँ था, और उसकी खुशी किसमें थी, समझ ना पाया जी मैं या बात। चल। बेटा। इब तो आप मेरे मौसा जी हो, और आप देख के बात कहूँ मैं, म्हारे घर की इज्जत डाट दो जी थम। बेटा, देख, बालकां ने जो कर दिया, सो कर दिया, मैं वापस नहीं जा सकता। तू मेरे तै के चाहो, मन्ने न्यू बता दे। मौसा, मेरा बाबू टोटा मर गया, लेकिन किसी आगे हाथ ना मांडे उसने। अर उसे की पैड़ी पे मैं चाल रहा हूँ। और आज यो कुणबा मेरे ऊपर हंसेगा, जूत मारेगा मेरे सिर पे। ना, ना, तेरे जूत क्यूकर लाए देंगे? तेरी इज्जत म्हारी इज्जत है बेटा, तेरे ऊपर दाग कोनी आण दूं। ना, ना, ना। 10 दिन रह गए ब्याह के, हमने तो सारी तैयारी कर रखी थी, धूमधाम तै अपनी बेबे ने विदा करता और मैं अपने घर तै। और आज वो एक कुणबा, एक एक न्यू सोचा दिन में के कमी लिकड़ै, अर इनके सर पर चढ़ा। मौसा, 10 दिन पाछे तम बरात लेके आइयो, गाजा बाजा तै ब्याह करियो मौसा। अच्छा। हाँ। या तो बड़ी मैं तो डर गया था। हाँ, हाँ। अब तन्ने जो बात कही है ना, बहुत बढ़िया बात है बेटा। मैंने देख लिया तेरी आंख्यां में जो आंसू हैं, झूठे कोनी। और बेटा, तू चिंता ना कर, जो उम्मीद लेके आया ना, उस पर खरे उतरांगे। मनीषा। कौन है बाबू यो? आई। किसी बात कर, तेरा भाई कोनी यो? ना बाबू, मेरा इस दुनिया में कोई है तो वो आप और ये हैं, और मैं किसे ने कोनी जानती। मनीषा, हाय, मैं कितने दिन तो तेरे ब्याह की तैयारी करण लाग रहा था बेबे, और आज तन्ने मिनट में कह दी मैं कौन हूँ। हाय। भाई, जो बात थी मैंने तेरे मुंह पर कही थी ना, तन्ने के जवाब दिया मेरे ती? ए, तन्ने मेरे मुंह पर ना कही, तन्ने अपनी भाभी तै कही। तू एक बार दाऊ फूटती तो सही अपने भाई आगे। ए, आदमी का दिमाग किसा होया करे बेबे, मैं तो बस ना भाई, वो तेरा घर था और यो मेरा घर है, तो मेरे घर ना आने की कोई जरूरत ना है। तो बेटा, एक बात बता, ये तेरा घर सै ना, हैं? Our new कहा, अगर घर आयोड़ा मेहमान तो भगवान का समान होवे, यो अपना मेहमान, इस पर न्यू बात करे तू? बाबू, थामे ने कोनी बेरा इसका किसा भला है, किसा नहीं हो। बेटा, यो भला है कि बुरा है, मन्ने इस बात का कोनी बेरा। फिर जो इसकी आंखें आंसू है ना, ये झूठे कोनी। और बाबू, कई बार आंसू मगरमच्छ आले भी होया करे। ना बेटा, ना, ना, इसी कोई बात कोनी। और मैं एक बात और कहूँ बेटा, मन्ने इस छोरे तै वादा करया है, अक तू इसके गेल जाइए बेटा। बाबू। सुन, ठंडा दिमाग तै। तमने सदा खातर कोनी भेजदा बेटी मैं। 10 दिन की बात है, तेरा ब्याह है। गाजा बाजा तै बरात लेके तेरे बारणे आगे आवांगे। इसने मेरे तै वादा करया, तन्ने घालैगा, ब्याह करेगा तेरा। हिमांशु। बाबू, के बावली बात करण लाग रहा तू? ठीक है। मान ले भाई। अरे बेबे। बाबू कहे है ना, तो बाबू के कहने के अनुसार चलांगे आपां। अरे ठीक है बाबू, जो तुम कहो ना, वो ही होगा। मैं चली जाऊँ मेरे भाई के लिए। अरे मनीषा बेबे, मैं बुरा कोनी चाहता, ठीक है, तन्ने कर ली। आज जो सारा संसार में ये चीज करण लाग रहे हैं, लव मैरिज। अरे अपनी भाणा ना समझते, अपने भाइयां ना समझते, मन्ने मेरी भाण कोनी समझी मौसा जी। कोई बात कोनी। अरे बेबे, बस करो ये बात। तेरी बात सुन कर ना चालती तेरे गेल। बस बाबू ने कही है, इनकी इज्जत राख लियो, मैं जिब तेरे गेल चालण ने तैयार हुई। चलो ठीक है बेटा, कोई बात कोनी। अच्छा, करण, लेके जा। ठीक है मौसा जी। एक बात कहूंगा तन्ने, 10 दिन तेरे हैं, 11वां दिन मेरा है। मौसा जी। या म्हारी अमानत है। 10 दिन किसे हैं? ये तो ब्याह की तैयारी शुरू हो जाएंगी। और सारे आप भी तैयारी करो और हम भी तैयारी करांगे। और गाजा बाजा थाम आओ। और जब मैं तो न्यू चाहूंगा मेरे बाबू की इज्जत रुक गई और थाम भी। ठीक है। इज्जत तो म्हारी भी बणे है जी, और हम भी न्यू चाहवां थे कि हाँ। तो तैयारी करो थाम भी, और हम भी तैयारी करां। हाँ। बिल्कुल जी, बिल्कुल। मनीषा, आ जा। जाओ बेटा। हाँ। आ जा बेटा। ले बाबू, भगवान ने अपनी सुन ली। बाबू। अरे खुश हो जा। देख, एक बात बताऊं? हाँ। बेरा कोनी तन्ने सही करया, गलत करया, लेकिन मन्ने पहली बार ऐसा लगा है, तन्ने जो फैसला करया, गलत करया। बेटा, तू बालक सै, तन्ने ज्ञान कोनी यार। तू कहता ना, अगर मेरा एक तो छोटा भाई, इसने गाजा बाजा ब्याहूंगा, ये सारे शौक पूरे करांगे। और मेरी बात सुनी। बाबू, हाँ, एक बात मैं भी कहूँ। हाँ, इस पे है ना, कैसे मैं तू होगा। भाई, तेरा बहम सै। पागल है, कोई बात नहीं। माँ, सुनीता। पर मनीषा, आगी बेटा, क्या हो गया? आगी माँ। ठीक है ना तू? हाँ। हाँ, ठीक। न्यू डरण क्यों लग रही है? सारे राजी हैं हम। राजी है ना? और? हाँ। अरे देख, फटाफट तैयारी कर दूँ मेरे बेबे की, हैं? है ना, हाथां पे मेहंदी लगा दूँ और दुल्हन का लिबास लियाऊँ मैं इसका। भाई, छोड़ दे इसे। छोड़ दे बेटा। मर गया, छोड़ दे, मर गई। मर गया, मर गई, मर गया। मनीषा, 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 बोल रे। माँ। मनीषा। यो क्या कर दिया तुमने? सही कर दिया हमने यो। मनीषा। के करे बेटा तन्ने यो? तू तो राजी था ना कि इसका ब्याह करूंगा धूमधाम से। पर तन्ने आई भी और तुम तो राजी हो गए थे ना, अक मैं अपनी भाण ने लेके आऊं हूँ। इसके मारे ले आए थे कि इसने, यो क्या कर दिया तुमने? के कर दिया? अरे माँ, याद कर वो दिन, गाल में बास आवै थी, तू के कह थी? उस पर माटी गेरया। माँ, या भी अपने घर की बास थी, आज मैंने गेर दी माटी इस पे, मार दिया मैंने। अरे मैं के चाहूँ ना था, मैं रंग चाहता मेरे बेबे का ब्याह करूँ, अर इस घर तै विदा करूँ। तो इब इसने तो जो कुछ कर दिया था, इब हमने भी के करया है, तम तो सोच लियो। अरे इसने कलंक लगा दिया। अरे इब गाम राम पूछेगा कि क्यों मार दी? हाँ। इब ना बेरा लागा के तमने? इब गाम राम तै आँख मिलाऊंगा ना, तो न्यू कहूंगा मेरे बेबे ने गलत काम करा था और मैंने उसको सजा दी है। इब मन्ने कोई पछतावा कोनी, मैं अपनी गर्दन ठा के निकल सकूं हूँ। और पहला, अरे मेरी गर्दन चढ़ा दी थी इसने, बीच में चढ़ा दिया था मैं। अर पछताओ ना माँ, आज तेरी बेटी विदाई हुई इस घर तै, अर जाऊं हंस के विदा करो आज इसने।